हमनी के संस्कृति, हमनी के संस्कार सदा रहे हमनी के साथ। भारत के महान ग्रंथ और काव्य सब के संपूर्ण संकलन सब्सक्राइब करें। तिलक। अंगद, तू हमार बेटा समान बाड़ा। हम तो के तोहार राज्य वापस दियाई। तोहार पिता के गद्दी पर तोहरे अधिकार बा। तू अपना आप के बेबस मत समझ। अपने हृदय में जरत बदला के भावना के बुझे मत द। तू राम के विश्वसनीय बाड़ा। एकर फायदा उठा के अकेले में चुपचाप होकर बध करके अपन पिता के हत्या के बदला लेला। यह एगो वीर पुत्र के कर्तव्य बा। हे दशानन, आप बार बार वीरता के बखान कर रहल हैं, बाकी सच्चा वीरता के गुण ना जाने ले महाराज। प्रतिशोध वीरता के निशानी ना होला और कायर कबो शत्रु के क्षमा करे के साहस ना कर सकेला। यदि श्री राम प्रभु आपके अपराध के भुला के आपके अपन शरण में आश्रय प्रदान कर देस, तई उनकर महानता बा, उनकर उदारता बा, ई उनकर परम वीरता हा, कायरता ना हा। जे अपन बाण से आपके नानी ताड़का, आपके मामा मारीच, आपके भाई खर दूषण जैसन योद्धा के आपके विशाल सेना के समेत अकेले ही मार दिलन, उनके शक्तिहीन मत समझी। वो तीनों लोग के स्वामी हैं। हमार महाबली पिता मरत समय हम कई राज बतौले रहन और आज्ञा देले रहन कि हम वहां के श्री चरण के सेवा करत रही। ऐसे आपके हमरा पर दया करके हमार सहायता करे का आवश्यकता नहीं है। आप अपना आप पर दया करी और हो सके ता श्री राम के शरण में जाके अपन देश और राक्षस जाति के नाश होके से बचा ली। बस बहुत हो चुकली प्रलाप। मतिमंद, दूर रावण के शक्ति के नहीं खे पहचान ले। हमार हाथ खड़ के ओरी जाला तो आकाश में लोकपाल भय से कांपे लागेलन। जौन भुजा स्वयं कैलाश के उठा ले रहल, वो भुजा के फड़ के मात्र से देवता, गंधर्व और नक्षत्र भय से सांस रोक ले बेलन। तोहार सेना में ऐसा एगो योद्धा था बताओ जेकरा संग युद्ध करे में रावण के आनंद मिले। आप सच कहली, हमार सेना में केहू नहीं ऐसन जे आपसे लड़े में शोभा पावे। नीति कहली कि प्रेम और बैर बराबर वालन से ही करे के चाहिए। आप जैसन पापी, कामी, त्रिलोलुप जे लुका के धोखा से पराया स्त्री के चोरावत फिरे, ऐसा नीच के संगे युद्ध करके केकर शोभा बढ़ी। सावधान अंगद, ई मत समझो कि तू दूध बन के आयल बाड़ा। ऐसे कुछ भी कहब हमार हाथ से बचल रहब। दूध के भी कुछ मर्यादा होखेला। यदि रावण के सामने सीमा से आगे बढ़ब तो इहमें तो हर जबान बंद हो जाई। अभागा, यदि तोहके रावण के सहायता न चाही तो ओकर क्रोध से डरा। रावण रावण कितना बारी नाम के दोहराए महाराज। हम ही जानल चाहते हैं कि दुनिया में कितना रावण बावण। हम कितना रावण के नाम अपना कान से सुन ले हैं। महाराज, इनका में से आप कौन सा रावण है? एगो रावण था हम सुन ले हैं कि वो राजा बलि के जीते पाताल में गए रहे। वहां लड़का सब ओकरा के घुड़साल में बांध के बहुत पिटले रहे। तब बाली ही ओकरा के दया करके छुड़वा देले रहन। और एगो रावण के बारे में तो हम सुनले हैं कि सहस्त्र बाहु एगो जंतु के लेखा कीड़ा समझ के पकड़ ले रहन। तब पुलस्त मुनि ओकरा के छुड़वा देले रहन। और एगो रावण के बात तक कहे में संकोच लागत था, काहे कि कहलन कि हमार पिताजी ओकरा के अपन काख में दबा के अपन पूजा करत रहन। ऐसन ऐसन वीरन में से आप कौन रावण है महाराज? मूर्ख,
हम उहे बलवान रावण हई जेकर भुजा के लीला कैलाश पर्वत जानेला। हमार शूर वीरता के उमापति महादेव जी स्वीकार कैले। आपन शीश रूपी पुष्प चढ़ा चढ़ा के हम जिनकर पूजा कैली। हमार भुजा के पराक्रम दिक्पाल जानेलन। हमार छाती के कठोरता के दसों दिशा के हाथी जानेलन। वो दिग्गज सबके दांत ए छाती से टकरा टकरा के टूट गए। हम उहे जगत प्रसिद्ध प्रतापी रावण हैं जकरा चले से धरती एह तरह डोलेला जैसे नाव में कौनो हाथी सवार हो जाए। ओह रावण के सामने तू तुच्छ राम के बात करत आरा। मूर्ख! वानरन के सहायता से उस समुद्र पर सेतु बांध लेहलस। ये ओकर बड़ाई है। समुद्र के त पंछी भी लांग ले बेलन, ओकरा से उस सभे सूरवीर ना बन जालन। यदि तोहार स्वामी ऐसे ने योद्धा बा तो दूत काहे खातिर भेजले बा? शत्रु से संधि करे में ओकरा लाज ना आइल? महाराज, लज्जा तक खाली आपके ही गुण बा। यही लाज के मारे आप बार बार अपन गुण गावत ना थकीले। हे लंकेश, राम डेरा के हमके दूत बना के संधि करे खातिर नइखन भेजले। श्री रघुवीर ई सोच के भेजले हैं कि सियार के मारे से शेर के शोभा ना होखेला। एह कारण तू तोहरा पर दया कल चाहताना, बाकी तू दया के लायक नहीं खा। अब श्री राम के अंतिम चेतावनी तो के सुनावत हैं। वो कहले हैं कि हम तोहार अपराध के दंड देबे लंका के द्वार पर आ गए हैं। ब्रह्मा के वरदान के कारण तो के जो घमंड बा ओकरा नष्ट होवे के अब समय आ गई बा। राक्षस दशानन, यदि तू सीता के लेके हमार शरण में ना आइला तो हम यह धरती के राक्षसहीन कर दे। मंगल भवन अमंगल हारी, प्रभु सुदशरथ अजिर बिहारी। सीताराम चरित अति पावन, मधुर सरस अरु अति मन भावन।